संगवारी हो, अरे एकर ले पहले हमर गांव के सियान मन सियानी करत रहिस। गांव पहले एक जोरदार चलत रहिस, अउ गांव बहुत अच्छा चलत रहिस। अब आज देखो हमर गांव ला दिन ब दिन बिगड़त जात हे। अब इही दिन ब दिन बिगड़त जात हे, तेकर कारण आज हमर देश अउ हमर गांव ह बदनाम होत हे। अब इही गांव ला सुधारे बर काली ये तो मैं पंचायत में मीटिंग रखे रहेंव। अब वही हमर गांव कोतवाल ला देख, वो मीटिंग में घलो नहीं जा सकत हे। 3 दिन हो गे कोतवाल कर जात हों, पर कोतवाल कहाँ आथे, कहाँ जाथे, पर वो कोतवाल घर में नहीं रहय। पर चलना चाहिए, आज कोतवाल घर में हावे कि नहीं हे। अरे कहाँ रे कोतवाल?